गांव नगर के का हाल बा कि का स्थिति रही राउ वार्ड में हमार मुखिया में जी भगवान की कृपा सब तो बढ़िया बनल बाटे बाकी हर जगह से अच्छा रिपोर्ट आवत बाटे और औरो बहुत बढ़िया बाटे बढ़िया बाटे ऐसे कि लोग कहते जी साल मुखिया जी बहुत काम कर रहे हैं। हां तो कहीं देखते बनी गोली बड़ा चकाचक मुखिया जी बैठल रहे वार्डो बैठल रहे देखिए या तन बैठल है भगवान बाणे जनता जनार्दन बा मुखिया जी खुश रहो। अरे फेनु फेनु ते चले सा फेनु है बेरा देख हमनी के जब निश्चिंता हम बात करी न तो वही बेरा ही आवेला कहां से टपक जाला मर्द पता न चले फेनु आलतू फालतू करबे दो चार हाथ पिटइबे आ चल जइबे। ए महाराज इतना घाम में आके बैठ गई देखी रो बार बार हमरा पर खिसिया ए त खिसियाई ना के ओसन बात करे ले का खिसियाई ना खिसियानी त तहां तक लेटे ठीक बा हई मारे नहीं हुई हमर बड़ा खराब लागेला त का करी तोरा के फूल छत तोरा देह पर धोके ना मारी मत भले दो चार गो गरियाली माने मारी मत ऐसे ये गाड़ी देम तो गाड़ी से हमरा देह में कोनो छेद ना हो जाए लेकिन मारे कहीं घाव लाग जाए मरहम पट्टी करावे पड़ी। हम परिवार में अपने मेहरारू के अकेले बानी मालिक अकेले मालिक अपने मेहरारू के बानी अपना घरे के मालिक बारे कि मेहरारू के हम अपने मेहरारू के अकेले मालिक बानी। अच्छा ठीक बा चल देख ली तो ऐसे हाथ गोड़ टूट जाई बैठ जाए तो के खियाई हमनी के हमरा मेहरारू के ऐसे मारी मत धोले दो गरियाली गाड़ी से कोनो छेद ना हो जाई हमरा देह में। जानते नहीं मुखिया जी ना कहला देखे में सीधा बनता कहला जी बुर्बक है लेकिन सबके ऊपर बुर्बक बना होता अभी तक नहीं क्या कहता है कहता है चार गोरिया थी और वो गोरिया ही ना जाके चारों ओर बिया बहुत रे तो हम गोरिया ही ले तो हम इतना मुंह के फुअर है कि हम कोई गोरिया उतर है लोग के हैं लोग हमरा के भले गोरियाली हम लोग के नहीं कहत हमरा के गोरियाली माने मारी मत मारे से तौबा करी गोरिया के रो अपन मुंह खाली करी है जाके हाला करे बेला वोट कटे ये चुनाव सर पर बा तोरा का हम लगावत है बहुत ज्यादा मत पूछी इतना दिन से ते सुन ले बड़े कि हम कोई के गोरियले होखी हां मत मुखिया जी के जानल न अच्छा ना तो तोहरो के इज्जत खा जाम तहार हम जानल आज ले दूसरे मुखिया जी जीतल जौन जीतल बड़े न वार्ड में सब खा जाम एकदम आ जाइबो धरातल पर देख रे ते इज्जत खा जीबे हम तो चाहते बन जे रहुआ हमरा गोरिया यार और हम वोटवा खा जाई सब अरुआ बस हो जाए देख आ गइल बात आ गइल पकड़ के